अक्सर हमन के घर म चावल बच जाथे, त ओला या तो हमन जीव जंतु मन ला दे देथन या डस्टबिन म डाल देथन। लेकिन का आप मन कभू सोचे हो कि इही बचे हुए चावल म थोड़ा बहुत कुछ मिला देबो, त एहर कत्ता बढ़िया नाश्ता बन सकत हे अउ एकर सामने पोहा के स्वाद भी फेल हे। त आज मैं आप मन बर लेके आए हौं बचे हुए चावल के एकदम अलग नाश्ता, हमर छत्तीसगढ़िया तरीका ले फ्राइड राइस के रेसिपी। अउ आप मन ला यकीन नइ होवत होही संगवारी हो कि एहर बचे हुए चावल से बने हे। आप मन एक बार मोर तरीका ले फ्राइड राइस ला बना के देखू संगवारी हो, एकर स्वाद ला आप मन भूल ही नइ पाहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहली कढ़ाई म एक बड़े चम्मच तेल डाल लेबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन गैस के आंच ला कम कर देबो, जेकर ले सब्जी हर जले मत। अउ अब हमन एमा डाल देबो एक छोटे चम्मच जीरा, अउ एला थोड़े से फूटे देबो। अउ अब हमन एमा डालबो एक से दू हरी मिर्च के टुकड़ा, थोड़े से बारीक कटे मेथी पत्ती, एक बारीक कटे प्याज डाल के चम्मच चला लेबो। हमन एला 1 से 2 मिनट बर मीडियम आंच म हल्का भून लेबो। त जब प्याज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो आधा छोटे कटोरी मटर। अभी ठंड के समय हे संगवारी हो, त मटर ला आप मन एमा जत्ता ज्यादा डालहू ना, ओत्ते ज्यादा एकर स्वाद हर बढ़ जाही। अउ ये थोड़े से फल्ली दाना डाल के बढ़िया से मिला लेबो। त जब मटर अउ फल्ली दाना ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर। हल्दी ला आप मन कम ही डालहू संगवारी हो, काबर कि एमा ज्यादा हल्दी के जरूरत नइ पड़य। अगर ज्यादा डाल देहू ना, त फिर खाए के समय हर हल्दी हल्दी लगही। अउ ये एक छोटे चम्मच धनिया पाउडर डाल के चम्मच चला लेबो। अउ अब हमन एमा एक बारीक कटे टमाटर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद एला ढक के कम आंच म 1 से 2 मिनट बर पके देबो। त थोड़े समय बाद हमन टमाटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से पक चुके हे। त अब हमन एमा चावल डाल के बढ़िया से मिला लेबो। त मैं हर इहाँ आधा कटोरा रात के बचे हुए चावल के इस्तेमाल करे हौं। अउ अब एला 1 से 2 मिनट बर कम आंच म भुंजाए देबो। त ये हमर चावल ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म हमन एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। अउ अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। कत्ता बढ़िया ट्रिक हे ना संगवारी हो, बचे हुए चावल ला फेंके के बजाय ओकर उपयोग कर लिया जाए। आप मन एक बार चावल ला ये तरीका ले फ्राई करके देखू संगवारी हो, बहुत पसंद आही आप मन ला एहर। अउ एक बार एकर स्वाद ला आप मन चख लेहू ना, त पोहा के स्वाद ला तो भूल ही जाहू, एहर एत्ती ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ लइका मन जब भी घर म चावल बचही, त आप मन करा ओला फ्राई करे बर ही कही। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम छत्तीसगढ़िया तरीका ले फ्राइड राइस बन के तैयार हे। एला देख के बिल्कुल भी नइ लगत होही संगवारी हो कि एहर बचे हुए चावल से बने हे। अउ आप मन देख सकत हो कि हमर फ्राइड राइस ह कत्ता खिले खिले बन के तैयार हो हे। त उपयोग करो फिर बचे हुए चावल के। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।